जय जोहार संगवारी हो, आज मैं ह आए हवं 52 अमली के जंगल म, जिहां मैं आप मन ल बताहूं कि कइसे आप मन इहां आके जिंदा उंदा रह सकता। अब मैं ह जिंदा बांच जाहूं त फेर तुमन बांच जा, है ना? जय जोहार। ओ हेलीकॉप्टर का री? हव री। कोन बइठे री? भूपेश बघेल का री? हव री। कहाँ जाथे री? नइ जानन, हम तो जंगल जाथन, चल बे। चल, चल, चल। संगवारी, आप मन देख सकते कि अभीच्चे भीच्चे मैं पैराशूट ले ऊपर ले कूद के आए। माँ कसम, कतका लबरा हे यार। अभीच्चे मैं साइकिल में लाए हंव एला तो। अबे साले राबर्ट, का बताए बे? त जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे बियर चीड़ अउ आज मैं आए हंव 52 अमली के डिलवा वाले घनघोर जंगल म। त संगवारी हो, इहां हर साल 15,000 आदमी आथे अउ कम से कम 20,000 आदमी मन मर जाथे। त 15 आथे त 20 कइसे मर जाथे? अबे 5000 मन उमन खोजे ला आथे ना, त मन बेचारा मन भूख प्यास में ही मर जाथे। ओ नो। त संगवारी हो, आप मन ले जिंदा रहे बर निम्नलिखित सामान के आवश्यकता पड़ही, जेला मैं देखात हंव तुमन ला। लोटा, थारी, लइका खेलाय झुनझुना, फैशन करे पाउडर, अउ बाल सेटिंग करे कंघी, अउ टाइम पास करे बर एक आध ठन पुस्तक उस्तक धर लेवा, पढ़े काम आही। ठीक हे, त बस संगवारी हो, अतके जरूरत रहिथे इहां जिंदा रहे बर। अउ मैं आप मन ला बताहूं इहां निपटे के, मतलब सॉरी, बचे के तरीका। त चला फेर। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। देखा मोर पीछे पीछे। ये का जानथा? ये हरे डायनासोर के गोड़, जेमा अभी अभी मन पूरा अतका गोबर करला करके गिस हे। त संगवारी, आवा देखथन, पैर के निशान का मन चल। ये हे, ये हे, यहीच हरे। यही गोबर के कारण आज हमर देश ह इतना बड़े बड़े उन्नति करत हे। यही हे वो गोबर, जेकर बर वैज्ञानिक बिचार मन कई हजार साल ले पढ़थे। अउ आज देखत हन त सिंपल एक गोबर इसने फेंका हे। त संगवारी हो, ये गोबर नो हे, बहुत बड़े सोना हे, सोना, सोना। ठीक हे संगवारी हो, त एला मैं अपन तुकन धर लेथंव, काम आही कहूँ ना कहूँ। ठीक हे, चलो फेर आगे चलथन। त संगवारी हो, मोला ये जंगल म मात्र 2 मिनट होए हे, अउ ये 2 मिनट म मोला बहुत जोर से प्यास लगत हे। त मोर डोकरा बाबू मन बताए हे कि ये पेड़ ले पानी निकाल सकत हन पिए बर। त मैं आप मन ल तरीका बताहूँ, ध्यान से देखना एला। कभी भी आप मन बहुत इसना बड़े बड़े बीहड़ म जब फंस जाहा, त पानी पिए के काम आही, है ना? त मोर हिसाब से मोला लगत हे कि पानी प्यास अब मोर बंद हो गे, मोर प्यास बुझ गे। अब आगे चलथन। संगवारी हो, इहाँ बहुत साल पहिली ना एक झन डोकरा आ रहय, बेचारा जियो के टावर खोजत खोजत आ रिहिस बेचारा। त का होइस, वो बेचारा जियो के टावर खोजत खोजत आ रिहिस ना, त आइस बेचारा त फेर अपन गाँवे नइ गिस, जाने। त मैं नइ चाहूँ कि महूँ ये जियो के टावर के चक्कर म इहाँ फंस जाऊँ। तेखर नाम से मैं अपन आइडिया के सिम ले डरे हूँ, तेखर नाम से मैं आज इहाँ थोड़ा सुरक्षित महसूस करत हूँ अपन आप ला। अउ संगवारी हो, मोला धीरे धीरे करके एकदम मोर ना पेट पिराए लगिस, एकदम भूख लगे लगत हे। हो, तो संगवारी हो, मोला ना अपन घर के चटनी बासी के याद आत हे। संगवारी हो, इहाँ राबर्ट अउ मोर सिवा इहाँ कोनो नइ हे, है ना? तो संगवारी हो, आप मन कुछ सुने? कुछ सुने? महूँ सुने। आओ फटाफट संगवारी, जल्दी जल्दी आओ मोर साथ आओ। जल्दी, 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 जल्दी। Why you played with my heart? एले कांदा ला धर, मैं लगाहूँ तोर वाट, एले कांदा ला धर। माखुर दबा के तोर भांटो बन जाहूँ, मैं आमा ला खाहूँ, ते कांदा ला धर। बुलेरो म आहूँ। बुलेरो म आहूँ। अबे साला राबर्ट, अभी अबे। साले कैमरा ले खुद ही गए। या ना। त संगवारी हो, आप मन देख सकथा के कइसे मोला आदिवासी मन बंदी बना ले हे। अउ अगर आप मन ला कइसने बंदी बनाही, बंदी मतलब गर्लफ्रेंड वाला बंदी नहीं, अरे बंदी, बंदी, हाँ, त बंदी बना ली, त आप मन ला करना कुछ नहीं है। अउ ये मन ला हमर टाइप भाषा वाषा आय नहीं। त संगवारी हो, चले एखर टेस्ट करथन। कइसे गा, गुटखा खाथच? What gutkha? Rajshree गा, राजश्री, गुटखा, गुटखा, गुटखा। I am eating pan parag, man, Royal Family. उही 10 रुपया ले रे। No man, 20 rupees. दाने दाने में केसर का दाम। Okay. Royal Family in belong. त महूँ ल खवा दे ना भाई, पान पराग रे, 20 रुपया वाला। हैं? You भिखारी, छत्तीसगढ़िया, हम लोगों को पान पराग खिलाएगा? ए समारू, come here. Present sir. Coming. गुटखा खाथस का यार? No man. त देख कोन? ये तो दे। What doing sir? You man, you. You back. जाहूं। मैं हार्न बजाहूं। बोलेरो म आहूं, मैं हार्न बजाहूं, मैं डियो लगा के तोर सहेली पटाहूं, ओला घुमाहूं तोर आघू म रोज, ओला बिठाहूं मोर बाजू म सोच, सुन ले रे जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस त लाइक करा, सब्सक्राइब करा अउ शेयर करा, अउ जो नया आदमी हवा मन हमर चैनल सब्सक्राइब करा। अउ हमर साथ दू झन अउ नया भाई आइस हे, है ना, एखर नाम हे दीपक अउ एखर नाम हे अजय, जेमन हमर बहुत सहयोग करिस हे आज। त ठीक हे संगवारी हो, अउ संगवारी हमर वीडियो में लड़की के आवश्यकता रहिस हे, वो बता रहे हो, त हमर कमेंट बॉक्स में नंबर दे, देख लेना। ठीक। त घंटा ल बजाए बर मत भूला। जय जोहार। जय जोहार। एले कांदा ला धर, मैं लगाहूं तोर वाट, एले कांदा ला धर, माखुर दबा के तोर भांटो बन जाहूं मैं, आमा ला खाहूं ते कांदा ला धर।